प्रबल वर्षा सह झड़ तोफान एही जिला पाई हाई अलर्ट। नमस्कार दर्शक बंधु, राज्य में एवं सक्रिय रही मौसुमी सेपटे दक्षिण उत्तर प्रदेश उत्तर दक्षिण बंगोपसागर जाए उत्तर ओडिशा नहीं एक ट्रफ लाइन रही जार फल राज्य में बिजुली सह घड़घड़ी वर्षा होबार संभावना रही। शनिवार 28 तारिख में 22 जिले में प्रबल वर्षा नहीं येलो अलर्ट जारी करिछि पाणीपाग विभाग। अलर्ट जारी होइथिबा जिले में बिजुली घड़घड़ी सह प्रबल वर्षा 30 रु 40 किमी बेगर पवन बहिबार संभावना रही। सेपटे मत्स्यजीवी को समुद्र न जावाई परामर्श दी जाइछि। बंगोपसागर में सृष्टि होइथिबा घूर्णिबलय प्रभाव और ट्रफ लाइन जो वर्षा आहुरी 3 दिन पर्यंत लगी रहिबो बोली पूर्वानुमान करिछि पाणीपाग विभाग।